नजर जर मारली जाल्यार ज्या मनशांनी स्वप्न मनात किंवा उराशे बाळगलेले असतात तेच आज यशस्वी झालेले असतात। आणि म्हणूनच जो आम्ही उजवाड जो पळयता, जो बल्ब जो पळयता, त्या बल्बाचो संशोधक जर कोण जर आसा जाल्यार तो थॉमस एडिसन आसा। आज आम्ही प्रत्येक जण हांगा ह्या सभागृहांत जे आयिल्ले आसात त्या सभागृहांत आम्ही वर्रात मोटरसायकलींनी गाडयांनी आयिल्ले आसात। त्या गाडयांचो शोध घेणारो हेनरी फोर्ड, जो आम्ही टेलिफोन वापरतात तो टेलिफोनाचो जनक अलेक्झांडर ग्रॅहम बेल। आणि थोड्याशा वेळान थोड्याशा वरां भितर आमकां एका देशांतल्यान दुसऱ्या देशांत व्हरून पावोवपाचो विमानाचो शोध जर कोणी जर लायलो जाल्यार रॉबर्ट ब्रदर्स ह्या थोर साहित्य संशोधकांनी लायिल्लो आसा। इतलेच खातीर लागलो की ताणें आपल्या मना भितर एक स्वप्ना भितर बी रोयलें आणि ते काळजान रोयलें आणि म्हणूनच ते आज यशस्वी जाल्ले आसात। अशाच वेळाचेर आमच्या गोंयचे माचयेचेर एक नजर जर मारली जाल्यार आमी मास्टर दीनानाथ मंगेशकर, मास्टर दत्ताराम, त्याचबरोबर पाय तियात्रिस्ट, त्याचबरोबर जॉन बॉयल, ह्या सगळ्या विविध कलाकारांनी, किशोरीताई आमोणकर, ह्या सगळ्यांनी आमचे गोंयचे नाव वयर काढलें। नाव इतलेच खातीर वयर काडलें तांणी एक ध्यास घेतिल्लो आशिल्लो, ताणें एक स्वप्न पळयलेलें आशिल्लें आनी ते स्वप्नाचे बीं ताणें रोयलें। कारण कबुतराक जर आमी गरुडाची जर पाखत पंख जर लावंक येता, पूण गगने भरारी घेवपा खातीर त्या कबुतराचे मनान एक तेज्या गरुड झेप घेवपा खातीर पिशें आसचें पडटा, तें स्वप्न ताचे भितर बाळगचें पडटा। आनी हे सगळें जर करतले जाल्यार जिद्द आनी मेहनत ही खूब महत्वाची आसा। आनी म्हणूनच ह्या सगळ्या लोकांनी आपल्या कर्मान, आपल्या कार्यान त्यांनी आज नावलौकिक संपादन केल्लें आसा। स्वप्न म्हणजेच एक यशाची बी जावन आसा आणि यश हे आमच्या स्वप्नाची पहिली पायरी जावन आसा। कृती करता तोच यशस्वी जावपाक शकता आणि कृती करता आसतना वेगवेगळ्या माचयेचेर आपण गेले, वेगवेगळ्या अडथळ्याचो सामनो जर जालो जाल्यार निश्चितूच आमी मुखार वचपाक शकता। कला गौरव आणि कला सन्मान पुरस्कार जाल्ले सगळ्यांक आणि त्याचबरोबर कला संस्था जी आज आम्ही पुरस्कार भेटयतले, त्याचबरोबर उत्कृष्ट असे ग्रंथ लायब्ररी हे जे आम्ही पुरस्कार भेटयतले तांकां हांव परबी भेटत आसतना तांचे कडेन एकूच मागणी करता की तांच्यांनी नवे कलाकार घडोवपा खातीर तांच्यांनी मार्गदर्शन करचें आणि मुखावेले युवा जे आमचे तरणाटे जे आसात तांच्यांनी अशेंच मुखार वचचे, मुखार तांच्यांनी नावलौकिक करचें। कारण आम्ही सदांच म्हणतात की काही क्षणां भितर काहीतरी आसता, दुःखान जरी आमी रडले जाल्यार सुखान हासप आसता, विरोध जरी जर जालो जाल्यार मिलनान गोडी आसता आणि वतान जरी आमी करपले जाल्यार पावसान थंडाय आसता। आणि अशेंच करता करता कलाकार्यान जर आमी कितले जर थकले जाल्यार त्या कलेचो मान आणि शान ती जेपर्यंत आमकां ह्या रसिक जनांकडेन मेळना तोपर्यंत आमी संतुष्ट जावपाक शकना। आणि हे संतुष्ट जावपाचे कार्य तुम्ही कितलेय जर थकले जाल्यार तुम्ही अविरतपणे करचें अशेंच नमळायेचे मागणें तुमचे कडेन सगळ्यां कडेन मागता। तुम्ही दिल्ली संद ही आमचे खातीर खूब महत्वाची आसा, कारण तुमच्या सारकेले कलाकार ह्या गोंयान भितर जन्म घेतलेच म्हणून आज कला सांस्कृतीक संचालनान फुलिल्ले आसा। हेचे कारण जर कोण जर आसा जाल्यार सगळे गोंयचे नामवंत रसिक जन कानसेन तानसेन आणि सगळे कलाकार जावन आसात त्या सगळ्या कलाकारांक हांव परबी भेटयताच। आणि हांगा उपस्थित आशिल्ल्या अफाट हो एक कला मंदिर म्हाका दिसता पयलेच फावटी इतले ह्या पुरस्कारान भरिल्लो आसात। तुमचे सगळ्यांचे हांव अभिनंदन करता, तुमकां सगळ्यांक हांव शुभेच्छा व्यक्त करता। सरकार कला व सांस्कृतीक खात्या वरवीं गोंयच्या स्थानीक कलाकारांक वाव दिवपाक जायते उपक्रम राबयतात आनी ताचोच एक भाग म्हळ्यार हो आयचो युवा सृजन पुरस्कार। खरें सांगचें जाल्यार ह्या पुरस्कारा वरवीं गोंय सरकारान उदेंते कलाकारांचेर फिरयल्ली मायेची आनी तोखणायेची थाप जी प्रत्येक कलाकाराक जाणीव करून दिता की तुमची प्रामाणीक वावराची आनी कला गुणाची पारख खंय तरी वयल्या स्तरार रुजू जाता आणि नकळटनाच
जबाबदारी वाडयता आनी सांगूंक सोदता अरे बाबानो हो तुमकां पुरस्कार मेळ्ळा म्हणून बुल्लूसून वचूं नाकात. दीस इज नॉट द एंड बट इट इज जस्ट अ स्टार्ट. जेणे करून तुमकां कला वा संस्कृतीच्या मळार आनिकूय बरीव काम करून तुमचेच न्हय तर तुमच्या आवय बापायचे, गुरूंचे, गोंयचे तशें भारत देशाचें नांव वयर काडपाचें आसा. अतिशय सुंदर भाषा. म्हणजे मी ताबडतोब आता 2-4 कवितांची संग्रह आणि कथेचे संग्रह मागवले. आता मला काहीतरी यावर्षी गोव्याच्या भाषेत करायची इच्छा झालेलीच आहे आणि ती मला वाटतं मी धर्मांना सांगून पूर्ण करणार आहे. सर्व कलाकारांना ज्यांना बक्षीस मिळाली त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यांना पुढे खूप करायच्या संधी असते. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. बक्षीस मिळणं हे प्रेरणा म्हणूनच घेतलं जावं. आपण पूर्ण बनलो किंवा पूर्ण झालं असं म्हणून ते घेता कामा नये असं मला वाटतं. संगीत क्षेत्र, कला क्षेत्र आणि स्पोर्ट्स, खेळ याच्यामध्ये कोणीच कोणाला कधी मदत करू शकत नाही. ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कारण मी नेहमी सांगतो की कलावंत किंवा हे म्हणजे ज्याच्या पंखात बळ आहे त्याचं आकाश एवढं मोठं आहे. त्यामुळे कलेच्या क्षेत्रात सुद्धा तुम्ही तुमच्या पंखात किती बळ आहे आणि तुमचं काय तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे हे तुमच्यावर अवलंबून असतं. विल पॉवर ही कधी विकत घेता येत नाही. ती आपल्यातच असावी लागते, आपल्या त्या रक्तात असावी लागते, मनात असावी लागते. तर ते जर आपण ठेवलं तर आपण आहे त्यापेक्षा आपल्या कक्षा रुंदावू शकतो, पुढे जाऊ शकतो. किंवा यश असं मोजावं मला वाटतं की आपण जिथे आहोत त्यापेक्षा किती पुढे गेलो. तर त्यानुसार कळतं आपल्याला की आपण कधीही कलावंतांनी दुसऱ्या कलावंताशी तुलना करण्यापेक्षा मला वाटतं स्वतःशी तुलना करावी. आपण कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायला पाहिजे आणि आपलं टार्गेट काय आहे, आपली महत्वाकांक्षा काय आहे. किंवा कलावंताला किंवा खेळाडूंना खूप महत्वाकांक्षी असावं लागतं, तेवढंच खूप सहनशील असावं लागतं, तेवढंच खूप हार्डवर्क कष्ट करण्याची ताकद पण असायला लागते.